पूरा पूरा विश्वास है, लेकिन मैं भी अब इस राजा के, अब यानी अपने पिता के पास नहीं रहना चाहता, मैं भी आपके साथ चलूंगा। मेरी गेल के करेगा? मैं डोलूंगा ज्यूकर तू डोलेगा भाई। ना भाई। ना। मेरी किस्मत में धक्के खाणे हैं। मेरी में भी धक्के खाणे हैं। फिर आपां दोनों भाई कदे साथ साथ खेले, साथ साथ हागे मूते, साथ साथ ही रवांगे। है चले रोते दोनों भाई, अरे कौन सुणे फरियाद जहां हो राजा अन्यायी। हाय चले रोते दोनों भाई, हाय चले रोते दोनों भाई। अरे कौन सुणे फरियाद जड़ै हो राजा अन्यायी। हाय चले रोते दोनों भाई, हाय चले रोते दोनों भाई। अरे क्यूकर क्यूकर दोनों भाई चल पड़े रोते। के लिख्या कवि ने? तन के बस्तर, रे तन के बस्तर तार धरे, सभा बीच हो लाचार। माता ने कर याद, रोवे दोनों बालक नौ नौ धार। मंत्री गर दरबारी, प्रजा करने लगी हाहाकार। मंत्री गर दरबारी, प्रजा करने लगी हाहाकार। ओए मंत्री गर दरबारी, प्रजा करने लगी हाहाकार। अर जब चाल पड़े फेर के करया? हाथ जोड़ के करी नमस्ते। ए हाथ जोड़ के करी नमस्ते। पिता को नवाया सिर, हिड़की दे दे रोवण लागे, चौमासे जु बरसे नीर। काढ़ के, बोले काढ़ के, काढ़ के न खून म्हारा, इस मौसी का रंगा दो चीर। काढ़ के न खून म्हारा, मौसी का रंगा दो चीर। ओ विपत सै दारुण दुखदाई। हाय विपत सै दारुण दुखदाई। अरे हाथ जोड़ के कहे, म्हारे सब रे कर्मा की करड़ाई। हाय चले रोते दोनों भाई, हाय चले रोते दोनों भाई। भाई। अरे भाई, म्हारे बाप ने हुक्म दिया है, तड़ी पार कर दिए। इस बाप को आज ये दिखाई नहीं दे रहा कि रे बिन माँ के बालक कड़े धक्के खावेंगे। म्हारा बाप इस मौसी के प्यार में पागल हो गया, मेरी एक नहीं सुनी। भाई चाल, चालेंगे। चालेंगे। वे पिताजी का हुक्म मान्या रे, पिताजी का हुक्म मान्या। वे पिताजी का हुक्म मान्या, करी नहीं कती देर। कौन है समीपी म्हारा जो आके लेवे म्हारी मेर। सारी प्रजा रोवण लागी, दे दे के न ऊंची टेर। सारी प्रजा रोवण लागी, दे दे के न ऊंची टेर। दोनों टाबरां की आंख्यां में आंसू आ रे। अरे सारी नगरी खड़ी खड़ी रोवे। अरे वा मौसी दांत काढ़ के हंसे जोर जोर के। मौसी की तरफ देख के न्यू बोल्या रूप बसंत के भाई बसंत, हाँ। इस मौसी का कसूर नहीं। ए मौसी का कसूर नहीं। कर्म की करड़ाई म्हारी, विष की घूंट, जहर की घूंट प्याई नहीं। वा ते बैरण बणगी दाई म्हारी। चिता में, चिता में जब क्यों ना फेंके, मरी थी जब माई म्हारी। चिता में क्यों ना फेंके, मरी थी जब माई म्हारी। अरे बसंत, इससे बढ़िया तो यो राजा म्हारी माँ की चिता में हम दोनों ने बाल देता तो ठीक रहता। जी भी मर जाते। हाय बता जी के के गत पाई। हाय बता जी के के गत पाई। रतनपुरी। की। रतनपुरी की नारी देख गैया ज्यूं डकराई। हाय चले रोते दोनों भाई। हाय चले रोते दोनों भाई। भाई। देखे, म्हारी माँ वचन लिए थे इस राजा पे, छत्री है अर वचनां नै भूल के दूसरा ब्याह कर लिया बाप ने। अर भाई, आज म्हारे बाप ने बढ़िया नहीं करा। देखणा, आज तो या हमने मरवावे मौसी, काल ने म्हारे बाप ने मरवा देगी। अब भाई तू बसंत बाप का नहीं रो, तू बाप का ख्याल राखी। ना भाई, इन्हीं बातां तै भीतला भर गया, बस तेरी गैल चालूंगा, मैं तेरे बिना नहीं रह सकता। ओए मरती बरियां म्हारी माँ ने। ए मरती बरियां म्हारी माँ ने। ओए मरती बरियां म्हारी माँ ने रोक लगाई दूजे ब्याह में। वचन हार दोषी पिता ने कांटे बोए म्हारी राह में। इसीलिए डरती थी माँ उसके सारी बात निगाह में। हाँ, इसीलिए डरती थी माँ उसके सारी बात निगाह में। और रतनपुरी के सारे लोग सुन लो, नर हत्या का दोष लागे। ओ नर, नर हत्या का दोष लागे, नर हत्या का दोष लागे, पीपल बड़ न काटे ते। उसते बत्ती हालत हो जा, उगल के न चाटे ते। और कुत्ते जितनी इज्जत हो जा, हामी भर के नाटे ते। कुत्ते जितनी इज्जत हो जा, हामी भर के नाटे ते। हाय शीश पे गर्दिश है छाई। हाय शीश पे गर्दिश है छाई। जो होते अच्छे भाग बिछड़ती रे क्यों म्हारी माई। हाय चले रोते दोनों भाई। हाय, हाय चले रोते दोनों भाई। क्या बात है, बहुत अच्छे उस्तादो। जा भैया बसंत करिए। ए जा भैया बसंत करिए। पिताजी की अच्छी टहल, जोड़ा आज बिछड़ लिया, कहाँ तक चलेगा गैल। इतने दिन के लिए लिखी थी बेमाता ने म्हारी सैल। इतने दिन के लिए लिखी थी बेमाता ने म्हारी सैल। ओए पैर फैला के सोइए राजा रे। ए पैर फैला के सोइए राजा। कांटे बाहर जा लिए, सुबस नगर बसियो तेरा, सुबस नगर बसियो तेरा। अपनी प्रजा पालिए। राजा रानी, राजा मौसी तम सुख ते बसियो, राजा रानी सुख ते बसियो, इब घी के दीपक बालिए। राजा रानी सुख ते बसियो, घी के दीपक बालिए। हाय करो कोई लाखों चतुराई। हाय करो कोई लाखों चतुराई। है राम रतन लाचार कर्म की है प्रबलताई। हाय चले रोते दोनों भाई, हाय चले रोते दोनों भाई। अरे कौन सुने फरियाद रे हो। प्रकार दोनों भाई बाहर निकल जाते हैं। बियाबान जंगल में चले गए। भाई बसंत बोल्या, रे रूप, मन्नै भूख लगी है, कहीं से तू कुछ खाणे का सामान लेके आ। सज्जनों, जैसे ही रूप कुछ लेने के लिए गया, परमात्मा की ऐसी कारीगरी कि बसंत को छोड़ के गया था एक पेड़ के नीचे, बसंत को सांप ने डस लिया। वापस आया रूप तो देखता है कि तेरा भाई मरा पड़ा है। रूप भाई बसंत का अंतिम संस्कार करने के लिए भटका कहीं लकड़ी लाने के लिए, एक नदी को पार कर लिया। रात का वक्त हो गया, नींद आगी और संयोग तै उस जगह उस नगरी का राजा मर गया था। राजा न्यू कह के मर्या के मेरी अर्थी के आगे जो भी आवै उसनै राजा बणा दियो। सज्जनों, जैसे ही राजा की अर्थी आ रही थी, बेचारा रूप रोता रोता आगे तै आ गया, तो नगरी वालों ने रूप को राजा घोषित कर दिया, राजा बणा दिया, गद्दी दे दी। और उधर बसंत मर गया था। ऊपर के भोला पार्वती जा रहे थे। शंकर भगवान से पार्वती कहती है, शंकर भोलेनाथ, देखो सुंदर गोरा गात, इसकी रो रो मर जा मात, इसमें जान घालिए। शंकर बोल्या, री बावली, काल बलि ने कितने खा लिए रे गोरा, तू तो चालिए। लेकिन जिद करके बसंत को जिंदा करवा दिया शंकर भगवान के आशीर्वाद से। सज्जनों, शंकर भगवान के आशीर्वाद से जिंदा हो गया। अपने भाई को ढूंढा तो भाई नहीं मिला, क्योंकि वो राजा बन गया था। बसंत एक सेठ के यहाँ, सौदागर के यहाँ नौकरी करने लगा। लोगों, सौदागर कहीं स्वयंवर में गया, एक बहुत बड़े सेठ की लड़की थी चंद्रकला। चंद्रकला के साथ सौदागर शादी करना चाहता था, लेकिन सेठ का नौकर बसंत बन गया। राजा का बेटा था, सुंदर था, इसलिए चंद्रकला ने उस सेठ के तो माला नहीं घाली अर नौकर बसंत के माला घाल दी। लोगों, बसंत के साथ में शादी होगी, वो सेठ चिढ़ गया। पाणी का जहाज चल्या करता, जहाज पे नौकरी करे था। सज्जनों, बसंत और चंद्रकला दोनों के दोनों सौदागर के उस सेठ के जहाज पे आ गए। धोखे ते सौदागर ने बसंत को समुद्र में धक्का दे दिया और उससे कहता है कि तू मुझसे शादी कर ले, इस समय की रागनी आपको सुनाऊंगा, लेकिन आपको दिखा दूं, उधर उस मौसी के तो घी के दिए जल गए। रूप बसंत के लिकड़ते ही थोड़ी मस्ती करती है, मेरे भाई कह रहे कि डांस करवा दे, ये समझो कि मौसी की खुशी में एक दो डांस हो जाएगा, उसके बाद मैं रागनी सुनाऊंगा। चलिए भैया।